बड़े बड़े बंधाए ला पाले हे भैंसी उसी, तेकर गोबर माटी ल घलक मोला फेंके लगथे गा, घर में डौकी हे तभो ले। साले हमर घर डौकी हे, एकर दूध दही खाथे, साले गोबर माटी ल हम फेंकत हन गा। हमला समझ नहीं आय गा, का हमला लगथे, तरास घलक लगथे गा साले ह। चल रे, साले ला हो गे काम ह, जाहूँ घर में खाना उना खाहूँ भैया, 9-10 बज गे हे, चल तो घर डहर जाए जाए। कहाँ हस वो बुधवारिन? निकल ना वो, कहाँ बुधियारिन? ए साले अइसे हदास गा, घर में बे त घर में आदमी रहे, अरे कहाँ जात होही गा, हैं? बता त मोला। साले जानत हे कमाए खाए ल गे हे ओखर पति ह, हैं? नहीं हे गा भई के साले गोबर गणेश हे। अरे बुधियारिन, निकल ना वो। कैसे वो? ते का चिल्लात हस एकदम गाय गरुवा टाइप के, जोर जोर से, हैं? अबे साले ते कहाँ गे रहे तेन ला बता पहले मोला। त मैं कोनो डहर नहीं जा सकूँ, हैं? ते मैं पूछत हस मोला। ते कहाँ गे रहे तेन ला बता पहले, हैं? बता मोला। हाँ, छोटू टुरा सन तो तीरी पासा खेलत रहूँ मैं, हाँ? पुकौला वाला, तहूँ हाँ। ए तीरी पासा खेलत साले, हम एती कुकुर कस कमात हन, एती तेती घिलर घिलर के, हैं? ले रहता, का हो गे, चल। हाँ, वतने में तो रुके हे, तबे चीज का हो गे तेन में। चल, चल, खाना उना ले दे, चल। खाना तो मैं नहीं बना होगा। त ते का करत हस ते घर में? खाना उना तो बना सकत हस, दुनों हम भी मन बना लेबे। साले उठरो के हंस नहीं तेकर तन दे तीरी पासा खेलत ले बता। तो हम साले भूखे में मुत्ते के गाय गरुआ के गोबर हगे ल डार के आत हन, हमर थोड़ी कोई इज्जत के नहीं भाई घर में गा। हाँ चल चुप है, एकदम चिल्ला मत। वही कांदा कांदा साग ला कतेक दिन ले खाबो मैं? त साले बोहन त खाबो नहीं बे कांदा ला, कांदा ला बोहन त एकरे बर तो बोहन ना खाबो के माई पिल्ला। हैं? धुन अउ कहीं करे बर लगा हन ला बता तो मोला। मैं नहीं खाऊँ कांदा उंदा ला, मोर मुंह में बड़ जग फोरा हो गे, मैं नहीं खा सकूँ। नहीं मैं चल दूँ ससुराल उसुराल, मैं बता दूँ, मइके चल दूँ अपन। अभी निकल रे साले ते हैं, चल भाग अभी, अभी जा अपन मइके। साले किचिर किचिर करत मोर जगह। मैं चल दूँ हाँ, मैं बतात हूँ मैं हाँ। हैं, ये पगली है, बुरा मान गे रही बात ला नान चल ला। हैं, काबर जाबे ते हैं? लेन बता ना त काय साग खाबे, ओले बता। हाँ, वो पड़ोसिन पारा के मन है, मछली साग लाए रहिथे, काहन दिन हो गे खाए बिना मछली ला। लाना मछली साग जाना कहूँ है। ए, साले हगा, कहाँ मछली साग, कहाँ के लाव में है वो? कदे डहर, कदे पारा के मन गे रहिस ओती? ओ, मैं नहीं जानूँ गा, वही मन गे रहिथे, मछली साग लाते हैं। नहर डहर नहीं जाबे गा, मछली पकड़े ला, अउ का, वही डहर होही। रहा, पता लगाए लगही कदे डहर गे तेला। तेखर तब ते मैं ना ओती जाहूँ। नहीं, नहीं बनही ले ना। हाँ, लेन बन जी, ले त तेला, तब मैं रांधूँ तहन खाबो। हाँ, हाँ, ले बन जी, हाँ, हाँ। माँ, भात देना वो, हैं? एकदम भूख लगत हे। हाँ बेटा, देत हूँ। ए, तोर बाबू ना मछली बर जात हे, तहन खाबो माई पिला चाट चाट के सबो झन, हैं? एला ज्यादा जरूरी हे ना, भात देना। साले के मोर मुंह में, साले, मोर समझ नहीं है भाई। मैं एखर मन मछली पकड़ के लाहूँ, तब मन खाही रांधी तब। साला अपन तो कोई इज्जत ही नहीं है। ए, हाँ, चुप तो गा, बाबू का। एकदम चिल्लात हस, चार ठन मछली पकड़ना नहीं आऊ। चल, जा, मछली पर जा। हाँ बेटा, हाँ, हाँ, ले जात हे, जात हे। ते ह जा ना निपोर के, यही में खड़े हस, आ हस तब के। जा, जल्दी ला, लइका भूख लगत कहत त। ये साले कमा का थे, ये भूख लगत हे। साले बाटी उटी खेले में तो फुर्सत नहीं मिलत हे, ले साले देख ले, भूख लगत कहत हे। हम एती गोबर खातू माटी फेंक के आथों, तेकर कोई ठिकाना नहीं है साले मन के। ते एक घाव पूछूं, ते जाबे धुन नहीं जात गा? हैं? धुन मारो हैं? कुहराव, कुहराव तो लभी मेर। अरे जात हूँ दादा, मैं जात हूँ मैं। ले बेटा, जाके देख के ना, ले चल हमन जाबो ही डहार। ले, आगी उगी बार के रखथन हमन ह, ले ओलान दे, हैं? वो तो जात हे। हाँ माँ, हाँ, हाँ। ये साले मोला समझ नहीं आथे, कौन पड़ोसी? चल पहले पूछ, सारू पड़ोसिन ला, है नहीं? चल, चले जा ही डहार। ये पड़ोसिन, ये पड़ोसिन, निकल ना गा, बाहर निकल ना गा, पड़ोसिन। ए साले ह देख ले, घर में घुस रहे, गांव भर आगी लगा के। पड़ोसिन, निकल ना गा। कैसे गा? ते कर एकदम कुकुर बिल्ली कस एकदम चिल्लात हस। बता, का काम हे तोला मोर से? वारे साले, अब मोर आवाज घलक तोला जानवर उनवर के लगत हे। नहीं पिया हो तेखर से तेहरे ओ दिन दारू ला। ते ओ दिन के बात मत कर यार, चल ते सीधा काम के बात कर। हाँ, अब लगिस बेटा जरे बक्के तोला। चल बता, कहाँ ला दो मछली ला? अबे मैं घुरवा तरिया ला हूँ बे साले उही डहर ले। ते उही डहर जाना रे, भयानक मछली रे। अरे सारा, घर भर तो आगी लगा रहे, जाहूँ ते पकड़े बर अब। हाँ, उही डहर जाबे ना भाई, एक नंबर मछली हव। ले चल, ठीक है बे, चलत हूँ, साले। साले पूछ लिसे, अब बक बुकक भग गे। ये मला ना, कोनो डहर भेज देना रही साले मला मोला। जबरन बुला परे हूँ, मेरा आके के। साले, जान दे घर गा। अरे वाह, यहाँ का मछली साले पूरा डेमचुल डेमचुल हे गा। वाह यार, मजा आ गे। यहाँ दे, यहाँ दे, एकदम सलमिल सलमिल करत गा। कहाँ जाबे रे टेंगना, टेंगेर टेंगेर। सब ला पकड़ दूँ, सब ला सारा, सब ला लेके पूरा ला। ए सारा टेंगना, साले। अरे का धर के, हाँ, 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 हो, हो, खाबो तल के मछरी ला, भूंज के खाबो, पोटर पोटर, कदर कदर। टंगना, टंगना। हट तो रे, एदे बड़े वाला धरन दे, बहुत तो महंगा सारा, दबियान दे, यही नहीं खाओ, हाँ। चल हो गया, अपना मछरी काफी है, सारा मन नहीं खा सके घर के मन। चल, चलन दे अब। टन न न रे, ना रे, ना रो, ना रे, ना रे, ना। टन टन न न रे, ना रे, ना रो, ना रे, ना रे, ना। ए वो पहले मोला भात दे, मोला एकदम मोर ना पेट में एकदम बघवा मन दौड़त हे, मोला भात दे पहले ते। हाँ, मत मोला भात दे ते पहले भात। रुक ना बेटा, तोर बाबू धर के आत रे मछरी ले, तहन उही ले इहाँ करके खाबो सबो झन ह। मैं नइ जानव, मोला भात दे, एती तोर मछरी देखहूँ मैं, मैं मर जाहूँ घला तइसे लगत हे। आवत कहिथों त, मारो का ए टूरा ल गा। मैं कहत हों त मोला दे कहिथों त, मैं कहत हों त। मोला भात दे, भात दे, भात दे मोला, मोला भात दे कहत हों त। अब भात नइ दे त मोला 5 रुपया पइसा दे, मोला बिस्कुट ले बर, चल दे मोला। ये रोगहा हे ना, बिस्कुटे बर मरत हे, रहा, देन दे भड़वा ला। ये ले पइसा ला, जा, बिस्कुट ला खाबे बेटा, हिम्मत ले दे, हाँ? एकरे बर तो मरत रहे रोगहा, जा भग बे ले। हाँ, हाँ, मैं जात हूँ, मैं जात हूँ। चल वो महूँ जान दे उधर। ये दुकान में कोन हे गा? का पान लेबे साले? कल्लू हन के का? खाहूँ तान ये, खाहूँ रे। कइसे बेटा, का चाहिए रे? बोल बता। अरे दे तो का गुटखा दे तो 5 वाला। नहीं बेटा, गुटखा नहीं खाय। साले नान चन हस, चिरई बाती कस हस। चल बता, का खाहूँ खाबे बता। तोला नान चुन के था? तोला ज्यादा दिमाग हे, मैं कहा तोला दे चल। ते काबर फड़फिड़ फड़फिड़ करथस बेटा? देथों मैं, देथों। गुटखा चाहिए ना? ले मैं देथों। हाँ, सोच भाई दे, तोला ज्यादा दिमाग हे मोर जगह। हन दूँ, हाँ। ए, साले, आजकल के लइका मन गलत हे। ए, ले, ले। चल, चलत हूँ का? जा ना रे साले, पइसा ला दे दे। साले, टूरा मन ह ना, नान नान हे, साले मन काय काय खाय चालू कर दे हे का? तार, हमला का करना हे साले ला, मरही त मरही, हमरे पइसा बनही का? बीमार होही त नो जाबो हमन इलाज करे बर। ए ले जा, धो धो के ला जा जल्दी। ये दादा, मोला धोए नइ आय गा, तेही जान धो ना। अरे साले हो, मैं सब धोहूँ, मैं रांध के भी दूँ, मैं पकड़ के भी लाहूँ, तब तुमन खाहू सीखो ना। सारा हो, बढ़िया का तुही मन खाना हे, एकदम गोरो गोरो देख ले मन ला। अरे नइ आय वो, नइ आय मोला वो। अबे साले, राखड़ में से घस घस के धोथे बे। जा, चल जा। ए बेर्रा गतर के गड़ियाव का धर के ला रे, जब नइ आय कहात हों तो। ले चल भाई के मैं जात हूँ, चल। मैं धो के लात हूँ, कइसे करबे? ए ले जा, धोवा उवा गे हे, रांध के भल्ला अब। हाँ, ये कर सकथों भाई मैं। कइसे गा? हो गे गा, बन गे गा? एला बता दे सारे, बन गे। बनही बेटा, बनही एदे रे। अब बिस्कुट ले बेटा, खा डरे से पइसा करे। हाँ, बिस्कुट ले खा, मैं तो भिच्चे चाहत हूँ। साले बिस्कुट खवइया बक कितनी लगत हे। दांत उत मोला देख ना कइसे रचे हे। साले गुटखा उटखा खाथे वो मैं जान डरेंव। नहीं गा, कोन खाय बिस्कुट का? वो नहीं खावँ मैं लन फन ला। त कइसे दांत मन रचे हे? पागल उगल हो गे का बाबू? नहीं खाऊंगा मैं, कहिया का खाऊंगा? ले रे भाई, नहीं खात होबे घलक, अउ खात होबे घलक, तब हमन का जानबो, तोरे बने रे हो। चल त मैं चलत हूँ, पौवा उवा जुगाड़ करके आत हूँ, खाहूँ तभे पीहूँ, है नहीं? चल मैं चलत हूँ। देखत हस, लइका ल बतात मार के, ये सब खाथे उठे के, वो अपन हे, दारू पर जात हो कहत हे, ले बता एला, यही सब ल बिगाड़े लइका मन ला, तेही बिगाड़े सब ला। आधा तोरे नाम लेके सब लइका मन बिगड़े हमर घर के। ये सारा ल मैं बिगाड़हूँ, साले घर के ला। हाँ, हट मोला जान दे, ले बर। जाबे नहीं, का करबे? कोन जन गा कदे पंडित ह मोर हाथ देख के डौकी फंसाए हे मोर सन। बाय घलक लगथे गा मोला। चल भैया, मोला दारू बर निकलन दे अपन। महूँ ल दे ना पइसा सिरप बर। का सिरप बर पइसा रे? ते का सिरप पीथस? अरे वो डोकरी एकदम खाथस, वो तो सिरप लाहूँ कहिथों ओखर बर। अच्छा हाँ, ले चल ठीक हे, ले। ए ले जा, ले ला दे जा। चल भैया, मोरो दारू बर होगे। चल जान दे यार महूँ ला। अब पी खा के एकदम एक नंबर मछरी साग दबाबो। चल बंदा, चल, चलथन, एक पौवा लाथन, एक क्वार्टर, चलो पीते हैं। चलो तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दो। जे भाई बहिनी मन ह चैनल में नवा हे, वो जल्दी सब्सक्राइब करो भैया हो। सब्सक्राइब के कोटा फुल नहीं होथे, तुमन ला देखो ना मोला, अब आज घलक लगथे गा। ले जल्दी करो गा। ले दीदी हो, जात हन अभी, ए रोगहा मन ला ना, दोनों झन ला मछरी संग ला घलक पड़ लगही, हैं? ले चलो ठीक हे, मिलथन अगले वीडियो।